सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत रत्न स्वर कोकिला लता मंगेशकर के होयल 92 बच्छर के उम्र में कोरोना से देहांत। अंतिम संस्कार में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समेत ढेर लोग शामिल होला। लता मंगेशकर 36 भाषा में 30,000 से बेसी गीत गैलन। बिहार में आज से सभे स्कूल, कॉलेज, कोचिंग, पार्क, धर्मस्थल, सिनेमा हॉल खोल देवल जाए। राहुल गांधी कहलका कि पंजाब में चन्नी होतन कांग्रेस के सीएम के चेहरा। देश में 2023 में भेटाए अपन डिजिटल रुपया। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय चौपाल वेबिनार 72 में वसंत के रंग मगहियन नारी के संग में देश विदेश के और सभे लेलन भाग। इंग्लैंड के महारानी एलिजाबेथ द्वितीय कहलका कि प्रिंस चार्ल्स के महाराजा बने पर डचेज ऑफ कर्नवाल कैमिला बनतन महारानी। भारत नेपाल सीमा से सटल खैरवाड़ी गांव के मकई के खेत में डेरा जमौले हत नेपाली हाथी। अमेरिका कहलक है कि यूक्रेन सीमा पर सैन्य जमावड़ा हमला कभियो हो सके है। मगध के आईजी विनय कुमार और गया के एसएसपी हरप्रीत कौर संभालन अपन पदभार। बोध गया कुरियर कार्यालय से 3 लाख के सामान चोरी हो गया। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में दिल गेल लता मंगेशकर के श्रद्धांजलि। सुधा डेयरी लॉन्च कैल रसगुल्ला और गुलाब जामुन। परैया के प्राणपुर निवासी छोटू के जब कोचिंग चल रहा ओकरा कर दिल गेल हत्या और लाश के रेलवे लाइन पर फेंक देवल गेल। इतिहास पंडित तारानाथ मिश्र के 104 बच्छर के उम्र में होयल देहांत। उ टेकारी के रहे वाला हालत। और अब कुछ खेल के समाचार। भारत जीतल अपन 1000वां एक दिवसीय मैच। वो वेस्ट इंडीज के 6 विकेट से हरवलक। अंडर 19 विश्व कप जीते वाला भारतीय खिलाड़ी के बीसीसीआई दिलक 40-40 लाख रुपया इनाम। बल्लेबाज सुरेश रैना के पिताजी त्रिलोकी चंद रैना के होयल मौत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि पछुआ हवा चलत, पारा तो गिरत, बाकी पानी होवे के संभावना कम है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 15 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चलिए चलिए, अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।